तो अब उहे का कहतनी 5000 देवलो तो घूस तो लागी ना, तो ना लगे। मुखिया जी के मुखिया हो? अशोक मुखिया। अच्छा हाँ। तो अशोक मुखिया लगे सब कोई गई रहल? हाँ सब कोई गइल बा, सब दियाइल बा। बलिया पंचायतों में गइल बा निसन, झाड़ू कनी लेके चलल, तार लोग के फोटो खिंचाई, तार लोग के काम लग जब कहतनी 5000 घूस लगी। मुखिया जी तो घूसे मांगतानी मुखिया जी कहत ले इतना देम लो तो होई, नौकरी ना त ना होई। कितना मांगता? 5000 को नौकरी खातिर? एगो। नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी बीएमएन सारण। आज हम एकमा प्रखंड के बलिया पंचायत के बेनौत गांव में बानी। एजा कुछ लोग के आरोप बा जे बांसफोर जाति के लोग बा जे झाड़ू वाड़ू के काम करेला, उनकरा लोग के कुछ आरोप बा कि मुखिया द्वारा हमी सन के जौन ई स्वच्छता अभियान के तहत जौन झाड़ू के काम करे के बा, ओमे मुखिया द्वारा हमी सन से 5000 10,000 के रुपया के डिमांड कइल जाता। आई इनकरा लोग से जानल जाई कि एमे का सच्चाई बा। ई लेके का घूमतनी ले नौकरी लगी? हां नौकरी लग जाए कहाँ? सरकार तरफ से नौकरी बा? नौकरी बा। तो फिर झाड़ू लेके झूठो खानी काहे के घूमतनी? झाड़ू की हमरा नौकरी वहाँ का दी अपना ओर से। के दी? सरकार के घर द्वार से आई। हाँ हमने का कौन काम बा? मुखिया जी तो घूसे मांगतानी। घूसे मांगतानी। मुखिया जी कहत ले इतना देम लो तो होई, नौकरी ना त ना होई। कितना मांगता? 5000 को नौकरी खातिर? एगो, एक आदमी पर। तो को आदमी के नौकरी देवे के बा? तो एक घर पीछे कहीं कोनो आदमी के लगी, मर्द मेहरारू दोनों के। अच्छा वार्ड में 26 आदमी बा। के कर वार्ड में बेनौत अथी में 26 गो माने पंचायत से आदमी लगी हैं। अच्छा। तो 26 आदमी का हमनी के काम होके के चाहिए नु। हाँ बलिया पंचायत में माने 26 आदमी के बहाली बा झाड़ू के काम करे खातिर, स्वच्छता अभियान के तहत। त केतना के मांग करता रे? तो अभी बोलते रहे लोग कि पैसा चाहिए, तो पैसा होई तब। कितना मांगता? अब हम तो हमारे से नहीं कहले, जकरा से कहले 5,000 घूस मांगता रहे एक आदमी पर। अच्छा केहू के अभी लगैले बाड़े? ना लगैले नहीं खन। केहू देले बा कि ना? ना अभी केहू देले कर रही तम दम सन के तो गरीब आदमी अपने बानी सन। अच्छा हां माने सब कोई 26 आदमी गई रहे? हाँ, 26 आदमी गए सन। मुखिया जी कहनी कि मैं सुपरवाइजर के शेखर बाबा के नौकरी दिया गई बा, उहे के लगाए। अच्छा बलिया पंचायत गनी से जितना कचरा रहे जंगल रहे उतना साफ कईनी सन। झाड़ू भी अपना खर्च से ले गनी सन कीन उनके। तुहा कहतनी नौकरी तालुक जी नाम लिखा गए, डॉक्यूमेंट सब दिया गए। अब का कि 5,000 10,000 रुपया दल हो तब तालुक नौकरी लगी। तो हई बांस के काम से कैला से घूस दिया तुमके नौकरी मिल जाई। तो ई बात के है ना जी, ई बात के कहीं वीडियो साहब से डीएम साहब से कहल गई हो? ना अभी कहाँ हमनी के कहल बनी। हमनी के ब्लॉक घेराव करम सन। ऐसे जब घेराव ना करम सन त बांस के धंधा सन के बाल बच्चा जी ही कि आगे में बढ़म सन। हमनी के नौकरी चाहिए, हमनी के दी, हमनी के हक बा उहे नु लट लेम सन। रसूलपुर, चैनपुर, धुरांधा सब ठन लाग गइल बा। सब कोई रामगढ़ सब कोई हमार जाति करत है जी। काहे नहीं खेत 13 नंबर 1 में बलिया पंचायत में एकर मांग हमनी के पूरा बा। तब मुखिया जी कहतन कि घूस चाहिए हमरा। माने बलिया पंचायत होके चाहे देवपुरा पंचायत होके, ये सब में अगर बांसफोड़ डोम जाति के लोग अगर केहू बा तो बेनौते गांव में बा, दूसरा गांव में नहीं खे। ना नहीं खे। ना नहीं खे। तो बलिया पंचायत में 26 आदमी के बहाली बा। हाँ 26 आदमी के बा बलिया पंचायत से अपने। हाँ तो कम से कम 26 को हमारे डोम चाहिए ना उठे के वो मची। तो मुखिया से जाके कहो तो दरखास्त देहल बा फार्म भर के देहल बा। एक दिन भी घाटनो करौले बड़न एक तरीके। तो वीडियो साहब से भी जाके कहेला नु। अच्छा ते करे के अब का सूचना देता रहे का एजा मामला का सामने आवता है? अरे मैं आवता है जे कि हम के काम चाहिए। अच्छा हम के नौकरी चाहिए जे कि सबतर तो चल गल बा। बांस के धंधा से कितना हम के लड़का फैका आ बाल बच्चा कितना जी कितना का होई रउए बताई। जे देखी ये दुगो बांस से कमाएम सो तो इतना बाल बच्चा इतना दुनानु जी। सबसे शेखर बाबा हनुमान के सुपरवाइजर ठीक बनी। उहाँ के कहतनी नौकरी ताल के धइल बा। मुखिया से कहल उहाँ के ठीक बनी। अभियो कहतन ताल के आज नौकरी बा कि मुखिया ने खंचे ह। त मान तनी आवेला समय में देखिए भवन देखला। भवन ई कैसन भवन है? ई भवन है, इहो सरकारी है। मुखिया कहलन ओकर जी जमते भवन के टाइल्स पंखा सब लगनते बिने ना जीतला। ई मुखिया कहलन कि हम लगा दूं। ई कहतन के विधायक साहब के लगे जालो तो विधायक साहब हम तो खुदे बनाम ना तो मुखिया बनवाई। माने ई दलित बस्ती में ई कौन भवन का कह रहे? सामुदायिक भवन
बियाह शादी हमनी के होई बैठल ना त हमी के हित ना त आई तो बैठल हमी के खियाल पियल पर पाहुन आई सब या शादी सब हम माने ई सरकारी जमीन ह कि अपना तरफ से दिहल जमीन ह? हमी के अपना अपन जमीन है। अपन जमीन हां ह। अपन हमके ओई में कहतन के होजी कचरा बा होजी चल के बिगी लो तो हम कहन की कचरावा बिगी के मंगनी बेची बाल बच्चे के कोन कितना अगर पैसा लेम लो त नौकरी ना मिलती। ई बताई कौन ई कहां के बात हो? हमरा के हक बात हक बनू लड़म जी। ई लोग कहता लो कि ना पैसा ना दिया ई नौकरी रहता लोग के मिलते नौकरी कहे मिल जी। आज जिंदगी बकाल नहीं खे हर पंचायत में कचरा भवन बनत हवे हाँ त बा का आइजा हाँ बा ए जी बनल रहल ई रसूलपुर बोहटा में बनल बा ए उ जी बने करल ते जी काम रुक गइल बा। रसूलपुर बोहटा के बगल में ओने बनल बा वो पंचायत के होई तारा पंचायत के ना होई कचरवा कले रखाई तो कोनो बिगड़ल नहीं खे बाकी कोन नौकरी हमनी के नहीं खे मिल कि ना तल को नौकरी ना दिया ई इतना 10,000 20,000 द जे 30-40 रुपया सुपली दौरा बेचता तू बताई केहू खाई कि नौकरी कितना पैसा के मुखिया जी डिमांड कइला हो? को कहता नहीं कि 5-6 हजार रुपया कह आमदी पर बताई 24 आमदी 26 आमदी 26 आदमी त ई में नहीं करा चाहिए ई कहाँ से आई बताई ना ना सुबह से केहू के देह पर बढ़िया कपड़ा बात बताई 3,000-4,000 रुपया रही तो ओकरा के बढ़िया से पढ़ा लिखल के बाल बच्चा के पढ़ावल जाए। देखी ई बलिया पंचायत के जौन एकमा प्रखंड में पड़ेला बलिया पंचायत के ई बेनौत गांव ह आ ई 2-4 गो पंचायत मिला के मात्र इहे एगो बेनौत गांव में ई दलित बस्ती बा जौन डोम जाति के लोग एजा रहेला। बाकी गांव के इहे लोग देखेला लो जौन इनकरा लोग में प्रथा बा गाँव गाँव आला उ बा। लेकिन एजा 26 आदमी के बलिया पंचायत में स्वच्छता खातिर झाड़ू मारे खातिर सरकार द्वारा कहल गइल बा हर मुखिया जी लोग के कि अपना अपना पंचायत में रखे के बा। 26 आदमी के फोटो वोटो खिंचा गइल बा सब कार्य हो गइल बा। लेकिन मुखिया जी के तरफ से एकरा के अब लटका दियल गइल बा कि एक जना 5-6 हजार रुपया देब तो होई मतलब 26 इंटू 5-6 हजार रुपया कर सकतनी। इतना रुपया देब तो जाके तहार नौकरी लागी आ तू लो पंचायत में काम करब लो। ई स्थिति रहुआ देख सकतनी। एने हई लइकन सन के देखावा ई ऐसन दलित बस्ती है कि सोच कोनो लइकन सन के देखे में तो सोच कोनो के देह पर कपड़ा नहीं खे। एकर स्थिति रहुआ देख सकतनी। देखी एकरो देह पर कपड़ा नहीं खे देखी होकरो देह पर हई देखाओ हई देखाओ देखी होकरो देह पर हो दे कपड़ा नहीं खे देखी एकरो देह पर कपड़ा नहीं खे। ई डोम जाति के लोग अगर देखी हई लइका बा अगर ई गंजी पहनले बनू त पैंट नहीं खे पहनले। लेकिन मुखिया जी एकनिए सन की यहाँ से पैसा लिहन तब जाके एकनी सन के नौकरी दीहन। कैसे महाराज उहो SC/ST मतलब कौन जात हवन मुखिया जी? माझी उ देखी ई लो डोम हलो आ दुसाद हवन उहो बैकवार्ड में से बाड़े। रउआ कहम कि हम बैकवार्ड के नेता बने का नेता बने घंटा नेता बने बैकवार्ड के देह पर कपड़ा नहीं खे। बैकवार्ड से कहम कि पैसा लेब तो तार नौकरी लगाए। अब बाद में करे लगभग बैकवर्ड फॉरवर्ड अगर फॉरवर्ड से कोनो ई लड़ जाइयन तो तू बैकवर्ड के झंडा उठा के पहुंच जेब कि हम तो बैकवर्ड का ओर से बनी का बाड़ा घंटा बाड़ा रोज दूगो लइकन के गोट टूटत नौकरी द तब नु बैकवर्ड खातिर। ई बैकवर्ड के नेता बन के तू धनिक हो जेबा। ई बैकवर्ड आवरी गरीबे रह जाइलो। बैकवर्ड तारा के अपन समाज के वोट देलक तारा के अपन नेता बनैलक तारा के मुखिया बनैलक। ए बेरा तू ओकरे से चाहता रह कोनो अगर बाबू साहब के एजा नौकरी लागे के रहितनु कोनो OBC के नौकरी लागे के यादव जी के नौकरी लागे के चाहितनु तो तारा हिम्मत ना करित कि तू 5,000 के रुपया के डिमांड कर दो। कहता कि जाई ना महाराज हम रहुआ कि यहाँ आके नौकरिया कर देम। लेकिन ए बेरा के स्थिति ऐसन बा कि दोसर कास्ट ई काम करी ना आ इहे कास्ट करी तो तू पैसा लेब 5-5 हजार 6-6 हजार रुपया लेब। फिलहाल ऐसा खबर देखे खातिर रहुआ चैनल पर बनल रही। ए वीडियो के रहुआ खूब से खूब शेयर करी ताकि सरकार के लगे तक कि बात पहुँचो। कमेंट करके बताई कि ई जौन दलित बस्ती में दलित मुखिया के द्वारा ही कइल जाता का ई ठीक कइल जाता।